अरे रंगीला भैया नमस्कार। नमस्कार। का बात बा आजकल दिखत नहीं खे? हम दोस्तान के भूल गए का? हम तो तोहार इंतजार करत रहनी। भाभी जी नमस्कार। नमस्ते भैया जी, आजकल रउआ देखे नहीं ना। अरे का करी, जब से रंगीला भैया के शादी भइल बा ये हमके बुलाऊबे ना करत हुवन। हिन्ने से गुजरत रहनी तो सोचनी राउर हाथ के चाय पी के त निकली। ठीक बा। ए जा चाय बना के लेके आवा। जी तब तक हम लोटन से बात करा तानी। और सब बतावा दोस्त, सब ठीक बा ना? तोहार याद बहुत आवेला। अरे यार जब से तोहार शादी भइल बा तू तो दोस्त के भुलैये गइल बड़ा। पता है ना हम सब कितना घूमत रहनी, मजा करत रहनी, और वो बगिया में जाके जो आम तोड़त रहनी वो बहुत ज्यादा याद आवेला हमके। अरे यार लोग सही कहले कि जब शादी हो जाला ना तो लोग दोस्तन के भुला जालन। तू भुला गइल बड़ा। ऐसा कोनो बात नहीं खे भाई। देखा भाई आज तू ना मिले होला ना तो हम सारा दोस्त मिलके तोहार घर चलाई धमाल चौकड़ी मचावे खातिर। भाभी जी घर पे हो ना? अच्छा ठीक बा भाई, खाना खाए के तू सभे दोस्तन से मिले खातिर आवत आनी। पक्का आइया जरूर। पक्का। ठीक है चल, अच्छा हम चलत तानी। हे रीना, कहीं जी आज तू बहुत खूबसूरत लागत बाड़ू। खाना खाई ना। खाना खाई ना जी। बहुत अच्छा बनौले हो। का भेल जी? हे सरमावल और मावल छोड़ा, शादी के 6 महीना हो गइल बा हमनिन के। जी गजोधर के पापा। ई गजोधर कौन ह? राउर और हमार बेटा। गांव बसल नहीं, नाम पहले रख लेलू। को जी? अच्छा ही बतावा, तोहके 2 आंख देले बाड़े भगवान, दाल से 4 पत्थर निकाल के नहीं फेंक सकेलू। भगवान तोरो 32 दांत देले बड़े, तू हमरा खातिर 4 पत्थर ना चबा सकेला? हमनी के शादी के 6 महीना हो गइल बा, तोहार हाथ काहे खाली बा? वो कहा ना जी, मोबाइल चार्ज पे लगेले बानी, अब चार्ज से निकाले के बाद हम अपन हाथ में लेके रखब। अरे बेवकूफ, तोहरे मोबाइल के बात ना, तोहरे हाथ के चूड़ी के बात करत आनी। हाथ काहे खाली बा? का फायदा जी, रात के आप उतारे देवे नी ना। हे जानू, सवेरे सवेरे तू नींबू चाटत रहलू, सही में हम बाप बनने वाला हई। तू कहा ना जी, रात के बहुते दारू पी ले रहनी, ऐसे सर दर्द होखत रहे, उफो ऐसे नींबू चाटत रहनी। और वैसे रउआ से तो होला कुछ हो ना, और चलल बानी बाप बने।